गाई के गोबरे महादेवा अरे कहवा से अइल तिलक हरू तिलक लियल खाड़ भइले बाबू कर जोरी लानाया जुरिया। सत्यम राम जी के सत्यम नाम रही तो दूसरा के सत्यम नाम रही। पापा जी के नाम मंतोषगिरी। जातम जातम भेटातम भेटातम हाथ में रहो पटीदारे बड़ा संजोग से जोगो ही पर भवानी का हो देखी त के जानता जे का बन के खेलतिया का जाने हो है बन के निकलो लोग देखे खातिर क्यों जानता ना जी। अब मम्मी के नाम सविता देवी। तारा मम्मी के नाम सविता देवी हमरा मेहरारू के नाम अनीता देवी जातारा बढ़िया बाहू उन्हें सवितवा बियाते धोती पहरा होता दुल्हा के हजाम हजमिला चलो हजमला पहनावा धोती आई पैंट खोल दी ओ कहत रे के अंदर नहीं की ऊपर से पैरा दी काहे जुग जमाना खराब बा इनु जात भाई हमार मोरम बुझता रे हो के चिन्हल सोन महाआतंकवादी महाआतंकवादी हरि जी के फेर में डाल देले रहे। अरे धोती धोती कहाँ बा दुल्हा के धोती जलादी पहिराव धोती जलादी पहिराव धोती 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 कहाँ बा दुल्हा के धोती जय हो जय हो जलादी पहिराव गार्जियन की जय हो गार्जियन की जय हो। जलादी पहिराव धोती। राम जी सच गनी का अरे माला माला कहाँ बा दुल्हा के माला हजामी चौकापुरा पहिराव माला गाला पहिराव माला टोपी टोपी कहाँ बा दुल्हा के टोपी जलादी पहिराव टोपी जलादी पहिराव टोपी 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 कहाँ बा दुल्हा के टोपी जलादी पहिराव टोपी जलादी पहिराव टोपी। जय श्री राम जय श्री सीताराम। आराम से चौका पर चले के बाद हजामी चौकापुर दल बड़ू और हुआ लोग के गांव के हजाम के हो का नाम है ठाकुर जी के शंभू ठाकुर हयन शंभू वो है शंभू नहीं खन आइल शंभू वो आइल बाड़ी हजमनिया के मार्केट बाजी ए नचनिया हेने आओ ना तार मौसी आके बैठल बाड़ी अब पता लगाओ तार मौसा के ने बाड़े वो के लिए होई है नहीं ना यहाँ के पीली के मरद है अच्छा हजाम है लोग जी सही धीरे धीरे निकले के ठीक नु पहले घर के देवता के गुड़ लाग ले जले खानदान के देवता हुआ बक्सा बाबा के गुड़ लागो एगो हमनी के खानदान का लाबदा बाबा पड़े गुड़ लगलो धीरे धीरे चौका पर चलो तो यही जी माई बहिलो गावेला जाने दो ये पापा जाने दो ये अगर पीछे दुल्हा को जाने दो ये अगर पीछे दुल्हा को
चले के बा ठीक नो हम फोटो कैमरा कहाँ बा हौ का होते बा दुल्हा निकले तो फोटो खींचे के पड़ी नु हाँ अरे ई कहाँ का कैमरा है जी यूक्रेन से ले बनी यूक्रेन से ओ जी का करे गई रहनी मेडिकल के तैयारी करे अच्छा एगो आतंकवादी के बैग में से गिरल था लेके भाग गया बानी तब तो मीरगंज के बड़का चोर चुहाड़ लगतानी जी देखनु बाबू ये जी हमार मौसियर है अच्छा हम जहाँ घर बनू हमार हाँ हमरा पंचायत में मजाक में शिकायत जिनको दे कौनो बेरादर ने कहे जे तू हाथ ना कोस दी अच्छा लवट कई बना हाँ हर बेरादर निकलिया दू हाथ जमा के जाई हाँ सब जात के हम भक्त हैं हाँ हाँ सब जना के मारी के पटवा दे हो हाँ तू तो पाकिस्तानों के खा जेबो जैसे नागिना निकल जंगला से जैसे नागिना निकले जंगला से ओइसे रघुबरा दुल्हा निकली महला से ओसे रघुबरा दुल्हा निकली महला से एक हारी ना निकल जंगला से एक हारी ना निकले जंगला से ओइसे रघुबरा दुल्हा निकली महला से थोड़ा इस्माइल थोड़ा मुस्कुराइए हंसिए दुल्हा दांत दिखाइए दांत ढाला खोलो ढाला हाँ मुस्कुराइए मुस्कुराइए एक बार और देखिए थोड़ा पोज मारो पोज स्टाइल हैंगा कर या बैठा था हजामीन सामने आओ कौन हजाम का नाम है हजाम भाई के समूह भाई वो सामने बैठो इस समूह वो पंडित जी के आमने सामने काहे बैठल बड़ी काहे बाबा जी के सामने हजामीन लोग काहे बैठेला काहे वैसे बाबा जी का श्लोक लोड़त रहेला आहा और आगे बढ़ी और आगे तिलक चाहे जाता भगवान के आहा गाय के गोबारे महादेवा आंगन में पाई गोजामती महादेवा चौका चुराई सुनिए शिवा शिवा के दोहाई चौका बैठल महादेवा गैनिया लसाई पहिया चमलाए तनो हरे ओम जय मंगला काली भद्रकाली कपाली दुर्गा क्षमा शिवा दात्री स्वाहा सुदा नमस्ते कर पूजा करम करना तारम संतार सारे बुद्धि नहारा सदा संता विद्यार विद्ये भगवानी चंद्रमानी ओम शांति बसाते शिवा के कुंड तारो नमः ग्राम देवता भ्यो नमः दुल्हा के महर के देवता भ्यो नमः समूह ठाकुर के नैहर के देवता भ्यो नमः अंगूरी धाराई सुनिए हे भगवान रोज हो के दोहाई ओ मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि कहाँ से आवेला
अरे झझकी के बोली ली मन तो सब बाबा तिलक हम न ले हवाए झझकी के बोली ले मन तो सब तिलक अरे मोरे बाबू पढ़ला पंडितवा तिलक बाड़ा थोर अइले अरे मोरे बाबू अरे मीनाती से बोली लड़की की पापा तिलक हम चढ़ाई बाहे अरे मोरे घरे बेटी कुमार तिलक हम चढ़ाई बाहे जब तिलक चढ़ जाला चाचा एकरा बाद धान हरदी बटाला हाँ बटाला धान हरदी बटाला बटाला अरे धानावा में धानावा नीलावा कमला धानावा उती महे आहे समाधि में समाधि मिलावा कमला समाधि उती महे शंभू ठाकुर बो एगो हरदी बा धातु तुर लाधा हमरा के दे दो अरे ई हरदिया उजर काहे बा ए पंडित जी एकर शंभू ठाकुर चाप के उजर क देले बाड़े एमे के गुदवे खींच लेले बाड़े जब धान हरदी बटा जाला तब दूल्हा के अक्षत मराला शंभू बो सब करा के अक्षत दियो शंभू बो जाता री सबे ले ली अच्छा शंभू बो के सबे ले ली अच्छा शंभू बो नीचे जा शंभू ठाकुर बजा तारी सबे ले ली अच्छा जेपी बाबू रउए ले ले अच्छा जा शंभू बजा नीमन भी है शंभू बोजी मारदा का पता नहीं थे श्री पप्पू गिरी जी के माता जी 100 रुपया भगवान के तिलक में दिल बनी भगवान परिवार के कल्याण करी घर में मंगल होत रहे शंभू बो दे लू तिलकरू ले ले बनो सब कोई के दिलू है ओ मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते कर्पूर गौरम करुणायतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि ओम शांति शांति हरि ओम शांति बाबू हमार समूह बो बभिरल बड़े जब तिलक चढ़ेला अक्षत मरा जाला हाँ तब दुल्हा के चुमावन होला बाबू कारा जोरी लानाया जुरिया 5 आदमी माई बहिना के भगवान के चुम लीलो ए दुल्हा के माता जी बानी लजाए के लेके 5 आदमी उठ के आइलो एगो पत्थर के भगवान मान लेता नी तो एगो इंसान के भगवान माने में का दिक्कत बा जहाँ एगो सांप के नाग बाबा मान लेता नी तो इंसान के पूजा करे में जय हो चाचा की जय हो जय हो बेटा पतोर और बना रहे पद पति सा बना रहे हाँ हल 5 आदमी आई लो बाबू करा जोरी
जाना खातिर वो लोग बैठल बनी और वो लोग का पहले सेवा जरूरी बा। देखो तो बहु आज आराम से चढ़ा दो। ये भी पुरानिया चाची और आगे चल जाओ। बाबू करा जोरी लाया जुरिया हे बाबू कर जोरी लाना जुरिया अपना के बड़ा पारा नाम हो अजुरिया सोहाग से भरी अपना चाची लोग के बड़ा पारा नाम हो अजुरिया सोहाग से भरी बाबू करा जोरी ले हुनाया जुरिया हे बाबू कर जोरी लाना जुरिया साबा देवी लोके कर पारा नाम हो अजुरिया सोहाग से भरी। बाबा माता के अरे चुमाइले हुए सखिया धीरे धीरे चुमाइले हुए सखिया धीरे धीरे चुमन बहर बैली दुल्हा की दादी बहर बैली हीरा मोती लुटाई दे हुरे सखिया धीरे धीरे आइले हुरे सखिया धीरे धीरे ए खुशी में हीरा लुटाई दे हुरे सखिया धीरे धीरे चुमाइले हुरे सखिया धीरे धीरे जे जे माता बहन चुमल सबके प्रणाम करते हैं रुवल चुमे भाई बबनी आओ सब चुमेला सबका हक बा। हमने के एगो सांप के नाग बाबा बना देता नहीं तेगो आदमी के भगवान माने में का दिक्कत बा हैं? एगो बैल के महादेव कह देता नहीं एगो कुकुर के बाबा धाम में लोग भैरो बम कह देता तो इंसान के तो भगवान से भी बड़ा बुझे के जाए और पीछे घुस जाए और राजा पीछे लेकिन देखिए रूपो बदल गई बना क भाई बाड़ा दो भाई बड़ भाई के का ना हुआ बड़ नहीं खान दोनों जना छोटे बड़ा दोनों जना बंठे बड़ा होली के दिन तार पिचकारी कहाँ जाइए गांव में केहू के भाभी कहला केकरा मेहरा रुके केकरा मेहरा रुके भाभी कहला बोला सत्येंद्र भैया अच्छा तदैया फेर चुमे चलली साते नर बहुरा बाप रे बाप यह रंजे भई इ त सोनपुर से नहा के निकलल बिया रे आराम से चुम लतार दे ठीक बाना कहीं यही बेरा हो जाए तो तोरे में लोग जुरा जाए ऑपरेटर बाबू तू बैठो जौन हमार बाबू जल्दी बांस के पतई थोड़े दूर के ले आ लो अच्छा काहे कि मौसम बना देले बा दैया फेर चुमे चलनी रंजाया भाई बना दैया फेर चुमे चलनी रंजाया भाई बना एकर आंग डोले ला एकर पांग डोले ला एकर एकर हाउ डोले ला एकर हाई डोले ला एकर अरे बाप रे बाप का भइले बाबा काहे कोहरे लगनी ए जेपी बाबू
तिलक चढ़वा देनी बियाह के दिन दूसरा पंडित जी के खोज ले आए काहे हम ना आए काहे बाबा हाय रंजैया बो का कइलो अरे हमार संखे फोड़ देलो सीधा जय हो चाचा की जय हो इस श्रद्धा के जय हो और बेटा पतो बन रहो जय वहाँ के सिपाही जी ए सिपाही काका यहाँ के सरदा वतन आ जाए रुआ और सामने आ जाए और वो चुम ली तनी और वो चुम ली चुम चुम चुमावाना दादी सोहागिन शिवा शंकर के चुम चुम चुमावाना सोहागिन शिवा शंकर के अरे कुछ चुमेली कुछ देली आशीष शिवा शंकर के सा दुल्हा दुल्ही लाख बरिसा शिवा शंकर के हजामिन तू चुम लो ये मुन्ना होई का अरे बसामती धनावा के चौरा रे माई अरे ई के हो जी ये मुन्ना वो के नमूना है अरे बसामती धनावा के चौरा रे माई बसामती धनावा के चौरा रे माई अरे मुन्नावा वो के झूमे जानी दी है रे माई भाई मुन्नावा वो के झूमे जानी इहो अपना भाई से छुआइल भी अरे माई इहो अपना दूल्हा से छुआइल भी अरे माई छुआए के छुआई बिया नहइले नहीं खरे माई छुआए के छुआइल भी नहइले नहीं आ छुआला पर भगवान बसा दिया रे एगो बिया दूगो बिया कोइले बिया एगो अरुण से एगो मुन्ना से एगो औरी कोइले बिया केकरा से समूह ठाकुर से आहा अरे हजमिनिया खोइबे ना पियाबे दाम उठाइबे कैसे अपना समूह के तो न पर लोटाइबे आहा नट बल्टू तक कस देला से बाबा अरे बाप रे का भइल अरे जेपी बाबू आहा रंजैया बुआ तो शंख फूर दे हुए हां हई हजमिनिया आइल त ठाकुर जी के मुड़िए तूर देलो तीन भाई रहलो लो एक जना का पता नहीं खे चले हमार बाबू तर अभी हम में कितना को जन भइलू ठो आई बाप रे एक काम करो बाबू धोती खोल दो आई लोग के मुंह में खिया दो माने कपड़ा खोल के ना खियाई है सब सामाजिक है यही में से ए जिया ना राजा होखो ओकरा के दे तो सब जगह पे जाई ओकरा के देबो तो फायदा कबू करी का बुढ़ापा में बहुत काम करी बाछी नहीं छुआ जे तमने के काम चल जाए हल तिल करू लो बढ़िया तने लोग हम सेवा कर दी वाह तिल करू लो हां रोले बरा जायब की बिछावना करा दी अच्छा एगो बात हमरा के बताई रउआ यहाँ हित पाहुन के खियावल जाला कि ना खियावल जाला ए खाना नहीं के कहले का
खाना नहीं के भइले भी ना मर मैदान हो गइल बा कुला गलाली हो गइल बा तब तक खाइयो ले ले हो कबलो जी ठाट 4 बजे भोर में दी आई जब नेशनल हाईवे पर मर मैदान खोले नहीं हरी आ कुला गलाली होइए गइल हां अपन को लेला उठा के खा लेला ठाट उछाना बांध के जाई तक कभी सर खई है हजामी तू बढ़ जा समूबो ए लग खा लो पड़े दे दी पड़े दे दी पड़े दे दी पड़े दे दी हजामी पड़े दे दी। अरे ई कौन पूरी है जी एगो पुड़िया खइबू नु समूबो 3 दिन हिमालय बत्ती से खइबू खा हैदा दा जिलेबी दे दी जिलेबी दे दी हजामीन सरल मैदानी के जिलेबी दे दी सरी गली मैदानी दर्ग खिया के मुआ दी करिका गजरा कहलुआ दे दी करिका गजरा कहलुआ दे दी। खो हजामीन खो दो हजामीन कटहर के कोफ्ता दे दी। कटहर के कोफ्ता दे दी। खो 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 दो झोटा वाला पापड़ दे दी झोटा वाला पापड़ दे दी। गैस कबू ना हुई ठीक नु फोफिया मिठाई दे दी हजामीन फोफिया मिठाई अरे हमारा का फोफिया कहियो खियाए। अरे फोफिया कितने खोइबे रे हजामीन मुरई यू खैया में मिली दूसरा गांव में ना मिली एगो खा ले 6 महीना गैस ना बनाई 6 महीना द जल्दी हजामीन रोल रोल खइबू खा तारे के खिया के मुआ दे अइला तो लड्डू लतो ऊपर से खा तारे के खिया के मुआ दे हजामीन लॉलीपॉप लो ना चपबू यही जी माई बहलो गरी आवेला अरे ऊंची ऊंची कोठावा उठाइए जे पिया रसिया ऊंची ऊंची कोठावा उठाइए जे पिया रसिया अब यरिया बरिया लाई फूला गिरावा आई सिया राम के भजो वही फूला बारिया में अइली सब दुनिया फुहरो अब दूर ले ली राउर फूला गिरावा आई सिया राम के भजो धावाला धूपाला अइले पेटारा रसिया अब हम तुरब तहरो फूला के नावा हाय सिया राम के भजो। माता बहन पर आवेली त के ए हेकरा के बढ़ाओ ना बाबू हई बढ़ावा आ हई बन हो गइल बका बक्सवा तो बढ़ाओ कर मास्टर माता बहन करी आवेली त कितना नीक लागेला लेकिन रउआ लो से एगो निवेदन करता नहीं का हमने कईया माई जौन गाड़ी देले रहली से तौन गाड़ी रउआ लो गाई वही गाड़ी से बुझाला जे बिया होता है लड़किन के कहला में नहीं के पड़े के इ त कॉपी में लिख अंग्रेजी में गाओ तारी सो कैसे? तुम तारा रा रा समधी मार दिया छारा रा है लड़किया गाओ तारी सो कांच का सैली काचे के खूंटा ठोक बासे के अब बताओ जेकरा में खूंटा ठोक दिया हरि राम माने के हुरी लाल बाड़े आहा। इनका में एगो खूंटा ठोक दिया आ कहीं ओकर सरका होल गई बौका रोए लगी यही से सीढ़िया में गोले बानी अरे रिमा जीमा देवा बारी सी
पानी भरे चलली रे चलली मुना भाई बो पानी भरे चलली रे चलल सहई मुना बाबा छिनारी तले लतावे गईले बिछा लाई रे मन धीरे रे तले गोड़ावा गईले बिछाई रे मना धावल धूपल गईले सतेंद्र रसिया अब मुना बोकेली हाले उठाई रे माना धीरे धीरे का कहले सतेंद्र शर्मा का ए मुना बोके का अरे आज रटो वेले पाज रटो आज अब कावाना गोतरिया लागल चोट रे माना धीरे धीरे ई कहतरी जे का कहिए शर्मा जी अरे ना चोटाया जर में ना छोटा पाजर में तो किने बचोट किने एकरा रोशन चौकी में लाग गई चोट रे माना धीरे धीरे इनका भोकुरी में लाग गई चोट रे माना धीरे धीरे इनका पौड़ू किया में लाग गई चोट रे माना धीरे धीरे मुनीलाल भाई रहुओ का गरिया है उठ के बैठी गरियाई आई पापड़ खाई पापड़ उठे सुनी सुनीला मुनीलाल भाई गारी आदर मौगी के कोतहक दुआरी ओई में चोलल टमटम गाड़ी ओई पर जे पीजी भइले सवारी ओई में हम खाए पूरी ताराकारी ओई में हजम बनावे ले दाढ़ी ओई में जादो जी चरावेले पाड़ी ओई में पासी भाई छेवेले ताड़ी ओई में हम चलाई रेल गाड़ी हक के ले जाए बापा ना सियारी ओई पर चोड़ो बरोजा पारा धन हरे दुआरी आ तू गाड़ी ना सुन उठ असली हमरे हो नकली ऊपर हो तोहरो का गरिया है गरियाई हई गाड़ी सुनिए तू ना सुनबू छोड़ो हो समझ जा बाबा हाल रंजीत बाबा के मेहरारू के गाड़ी देवे खातिर 500 रुपया मिलल बा अगर चाहतन ये गाड़ी ना सुने 1000 खर्चा करी ना तो FIR आ गई बा हम अब कानून लागू करे वाह वाह केकरा मेहरारू के गरिया को बा दोनों आदमी के रंजीत बाबा ना हाँ हुआ के करिए है तो भतीजा लगी एकरा के ना करिए सुनी ले रंजीता भाई वो 3 साड़ी पाई सुनीले रंजीत बाबू छिनारी 3 साड़ी पहिरेली सुनी ले रंजीता बाबू छिनारो 3 साड़ी पाई सुनीले रंजीत बाबू छिनारी 3 साड़ी पहिरेली अब लाला का पियर का हरी हरा का हाय सिया राम के भजो
एगो बूढ़ावा जवाना का लौड़ी कावा हाय सिया राम के भजो। देखी तो रंजीत बाबू कितना दिलदार बानी। यहाँ के मेहरारू के एक चास जो तनी तो 100 रुपया दे। अगर हम सोमरा कह देते तो 200 दे दे। आ कहीं कौन धो लेनी तब बूढ़े हा बूढ़ा वाला इके हो लौड़ी कावा हो अब सब माजा मारेला जवाना का। बाप रे बाप जहाँ इतना नौजवान रहुआ खाती मरत रहे और रहुआ हाय हाय हाथ में धरा अरे रहुआ ले दोनों आदमी दुकानी का डाला हाथ में हाथ धरी संकल्प करा दी ओम स्वर्ग गयऊ